सांभळो भजन। हा, वा। हा। सांभळी। पुस्तक लेतानी केलागो, देशेर माई हानुज करते हिंडछ। वा। अर तम भाईन भाई जकोणे एकेर एक बोलोनी भडा, हम जकोणे चारी भाई आमेलेचा। हो। अन अब ओर माईन जकोणे सुभाष पामडीले ओढतानी नाचरो, पामडी ओढेवाळेरो काई हेगो जको तोन मालम छेनी। हा। सेवालाल महाराज चिंगर्यार चिंगरी बणा जको तोन मालम छेनी। अतरा वेंडे का हेर हेणु लोक। हा। ओर सारू। हा। जेन विषय, हॅलो। जेन विषय छा। आचो सुंदर लामेलोच विषय आतोणी। हा। अरे वा। पण आंगड्यार बारीने जर तू से भाऊ मनूर छोरी करन जर तू तो बारकाई लेची। तार सरीकोच हेत। हेत, हेत। तू बारकाई लेची, बस तू का के कोनी, म के जना का के तू? रथ कतेती आयो रे राय भाणिया। रथ कतेती आयो रे राय भाणिया। रथ कतेती आयो रे राय भाणिया। अरे। रथ कतेती आयो रे राय भाणिया। राय भाणिया। गाडी कतेती आयो रे राय भाणिया। बाकीर पुराणेर वात छेनी आप। आप फक्त काशी खंडेर छ। हा। काशी खंडेर माई वीरभद्र रथ कतेती लायो? कतेती लायो रे? सेज लोक वाच मेलेच। सालीमेनज मालम छ। हावा। अतरा खोटो, हॅलो। बोल मत। काई? तू, हॅलो। फरज रोज ये माळा कुळीती वर आणि अष्टुरेर माईच। लोक चांदाप चलेगे। जमगो तो जम जाय। ओर सारू। हा। काई काई लोक भडा जमगो तो जम जाय करन करच। जमेनी आत। हाय गम्मत। पण नाही जमत। जम्यावळो कोनी? जम्यावळो कोनी? हा। वाच मेलेच काशी खंडेर माई वीरभद्र रथ कना लेन आयो जको दकाळ जातो। अन दी बेटा। हा। आणि दी बेटी। अरे वा। हा। वरो नाम ककरन कछ। अरे सेम भाऊ म्हणू जे छ। हा। दकाळ। केरो छु? ब्रह्मदेवेरो। हा। पछ वसे कतरा मनू हेते? वत छोरा छेनी, छोरी छेनी, काई बी उठतानी मनेती भकेन जमेनी। बघ, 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 बघ। इडी मिडी क्या वाडे पडे रो। हे दवन हाय नी छोरा का छोरा। कोनी, कोनी, कोनी। विषयन वात छ। के रे? विषयन वात छ। बोली बोली रो फेर पड जाय रे। आई रथ कतेती आय रा। बोली बोली रो फेर पड जाय रा। आई रथ कतेती आय रा। आई रथ कतेती आय रा। बोली बोली रो फेर पड जाय रा। आई रथ कतेती आय रा। घणे दन चलेगे बीतन रा। वजा। बकरा लाये ते कसे ना रा। हा, हा। बकरान मुंडी लगाडे। हा। बकरा कसे लाये ते? बकरा खरोच माझेन जरी धोक्याच करन केबऱ्या, हानू करन धोकच। हा। ये हानू धोकरेच काई बच। बकरा खरोच, पण बकरा कसेन लाये? ओ चारू। हर हर महादेव। छठी 6 मिनाम कनाई तरी देखते हेणो, वाचते हेणो। हा। रोजच ओर माई छा। काई, जसो हमेन आवच वसो हम केरे छा। हा। ओर सारू, राजा दक्षेर मुंडी यज्ञेर माई छ। हाव। ठीक छ, तार सरीको चाल। चाल, चाल। बकरार मुंडी लाताणीन दक्ष राजान लगाड दिने, पछ दक्ष राजार मुंडी कत गी? कत गी? हा, कत जायची तू? तोन वाटरोच काई? हा। जमगो तो जम जाय करताणी। वेगो बकरा लगाड, पण येर मुंडी कत जाय? बकरा जको नाही। हाव। कसे लाये ते जको कुछ वो यज्ञेर माई विधि मार्ग बलिदान दे सारू बकरा लाये थे। ओर माई वो जको मुंडी तुट तुटन, तुट तुटन पडी हेरी ती। गडबडेती होम हवाने सारू बकरा ला मेले थे। जना वो टाइमेन राजा दक्षा जकोणे ओर बी मुंडी ओर माई छ। बकरार मुंडी लाताणी ओन जोड दिने, पछ राजा दक्षार मुंडी कत गी, कत जा? अरे चालो भाई चालो। आई रे भरा बोले ना चालो राम। ओ टाइमेन। काई वेगो? नानार मुंडी जोडे सारू तोड नाखो। हा। स्वतःर मुंडी नायक यज्ञ कुंडेर माई छ। हाव। बकरार लाताणी ऊ केरो छ नी, ठीक छ। पण बकरार मुंडी ओन लाताणी जोडताणी राजा दक्षान जीवतो कर नाखे। हा। पछ स्वतःर मुंडी कत गी, हाई धुंडू लागे कोनी। हाव नी। म तोन के लागो, काई परिस्थितीर याडी बाप कुण छ? हाव। तोन तो बारकारी विषय खूब काई आवच हमार देवीदास महाराज। काई? पछ म क्यो करताणी तू केरो छी, ओर याडी बाप कत छ, ओर बेट बेटा कत छ करन केरो छी। परिस्थिती भाई। हाव। आणि ओर बेटा। हा। काई? परिस्थितीन भाई कतरा छ? कच वो दुसरे फेरे ना। दुसरी फेरेम कच, दुसरे पुस्तकेम कोनी जायेवाळो मा। ओडे। हा। आताच। धंड मनक्यारो बकरारी मुंडी छाप। धंड मनक्यारो बकरारी मुंडी छाप। धंड मनक्यारो बकरारी मुंडी छाप। बोल भाई। धंड मनक्यारो बकरारी मुंडी छाप। बकरारी मुंडी छाप। तारी मुंडी कत कत गी जा। हा। वीरभद्र रथ लेन आय कोनी। कोई भी गेले तर काशी खंडेर माई रथ लेन आय करन बक्कळ वाचे उचेच, वाचे उचे आपणच कोनी। हाव। हाव। वीरभद्र। हा। बेटा, हा। कालिका नामेर देवी। हा। छोरी जन्मेन आई हाई मान्य छ मन। पण रथ तोन दकाळी छाया। अब ओर एक बारकासो रथ छ देखला। उलान दकाळाचं काई करजो बारकासो आटू छावडा। आटू। हा। ओर सारू वीरभद्र के लागो, हा। लढाईन के लागो। हा। रथ लेन आयो। एवढी दक्ष राजार मुंडी अग्नि। हा। अग्नि कुंडेम पडी हेरी छा। हा। काई गारोची कुणासे हरिरो नामा। सीमा जायची रे रो कुणसो गामा। जायेती रे रो कुणसो गामा। छायाबाई। हा। उत्तम राठोड, रेवा लिंबोटी तांडा। हावा। मुंबईकर, ओ भेने सामुती पिसा दे कतरा जको। 2-2 रुपया गोळा कर दिंडो बेटा पामडी ओढताणी। हा। अब माता माऊलीर नामे ढावला, मन काय आय भाव ढावलो अब। उत्तम महाराज ढावलो करेवाळो छेनी, उत्तम महाराज कनाई पामडी ओढेवाळो छेनी। मोबाईलेम देखो ताम। पण ओर सारू ढावलो कर। ओ भेने सामुती 501 रुपया पारितोषिक छ। हा, ढावलो। ओ दिनी एखादे दी रोहिदास। ढावले सारू। आदिमाया शक्ती। ओन हजार हजार देणु कर मारा आशीर्वाद। सेवालाल महाराज की जय। केळा केळा। ढिले गळे। बाग सोया भाई जे बेले रो झुंड रे हनुमान। सेवालाल महाराज की। दडी अरे। अरे भेन रे भाई को। कतरा कपटी डोकरा छ। वर तांडे मायर मनक्या नाचोर जना हाय नु कररोच। अर मै तो तार साळो छूं, मार मी मुंडाक जसे हात उचा हलानी। हा। अन उद्या लकडी लेता ओवडी जारो छा। धडी अरे अरे भेन रे बाई को। अरे अरे भेन रे बाई को। अरे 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 भेन रे बाई को। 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 हा, डोकरा डगर वो देख। डोकरा वो। नायक, सब तांडेर माई अतरा तांडो कुचळ छे वो। केता सोई छेनी। हा? म दाडी कार्यक्रम करू छु, चारी वडी फरू छु। काई स्वतः तो रुपया देच वाळ कोनी, वो कनाई ध्यान रखाड। काई? हा। अब साणो सरता मनक्या छे। मार भजनेम नाचतो तो मने वाटतो म बी हाई नोट वटान वंदे ना क्या होतो। अब की मा चालो भेनारा बाई को। अब की मा चालो भेनारा बाई को। अब की मा चालो भेनारा बाई को। आहा। अब की मा चालो भेनारा बाई को। भेनारा बाई को। अरे! हा। हिरा कडक उन्हाळो रे तावडो छा। आणि कडक उन्हाळो रे तावडो छा। मासारो मारो भुरिया छा। वीरा पाचे मासारो मारो भुरिया छा। वा रे हीरा। हाय भजन सांभळा। हा। मंगलाबाई पांडुरंग आडे। वा। रेवाळ। हा। लातूर। और साथोसाथ उषा शेषराव राठोड। और साथोसाथ मयूर शेषराव राठोड। आकाश शेषराव राठोड। ऋषिकेश शेषराव राठोड। हा। अर्चना अनंता राठोड आडे। रामराव पांडुरंग आडे। वोर सामुती, सालिमे सामुती रेवाळ, मार भेन लातुरेन छे, वोर सामुती 501 रुपयार पारितोषिक आवच। सेवालाल महाराज की जय। हीरा कडक उन्हाळो रे। कैलासवासी सोनाबाई। हा, कैलासवासी सोनाबाई। गिरधारी जाधव एर बोडी। गिरधारी जाधव, ए माता माऊलीर बोडी। सत्यभामा गोविंद जाधव। सत्यभामा गोविंद जाधव। जिजाबाई धोंडीबा जाधव। जिजाबाई धोंडीबा जाधव। निरूबाई नामदेव जाधव। निरूबाई नामदेव जाधव। लक्ष्मीबाई उत्तम जाधव। लक्ष्मीबाई उत्तम जाधव। कमलबाई चंद्रकांत जाधव। कमलबाई चंद्रकांत जाधव। अनुसया नामदेव जाधव। अनुसया नामदेव जाधव। सविता उमेश जाधव। सविता उमेश जाधव। लक्ष्मीबाई भगवान जाधव। लक्ष्मीबाई भगवान जाधव। सुमन अंकुश जाधव। सुमन अंकुश जाधव। निकिता संतोष जाधव। निकिता संतोष जाधव। उषा अमर जाधव। उषा अमर जाधव। वनिता गोविंद जाधव। वनिता गोविंद जाधव। कविता जयपाल जाधव। कविता जयपाल जाधव। विजूबाई अरुण जाधव। विजूबाई अरुण जाधव। हा, अर्जुन जाधव। लता। लता अर्जुन जाधव। लता अर्जुन जाधव। हा। कविता सतीश जाधव। कविता सतीश जाधव। शाहू सुनील जाधव। शाहू सुनील जाधव। संगीता संतोष जाधव। संगीता संतोष जाधव। संतोष जाधव। शीतल सचिन जाधव। सतील शीतल। शीतल। सचिन जाधव। सचिन जाधव। सविता राजू जाधव। सविता राजू जाधव। सीमा पवन जाधव। सीमा पवन जाधव। कल्पना प्रभु जाधव। कल्पना प्रभु जाधव। रेणुका संजय जाधव। रेणुका संजय जाधव। जाधव, हे जाधव परिवारे सामुती। 51 रुपया। हा। 251 रुपया पारितोषिक आवच। शेबोडी। सालिम बोडी सामुती। हावा। 251 रुपया पारितोषिक आवच। ओ दिनी एक हातेती आदिमाय शक्ती ओना श्री सेवालाल महाराज अंग पाच लेताणीन ओन हजार हाती देणु कर महाराज आशीर्वाद। बोल सेवालाल महाराज की जय। हिरा घालो कमेलू रे। सासरो छ। एन घालो का मेलू रे सासरो छ। एन घालो का मेलू रे सासरो छ। एन घालो का मेलू रे सासरो छ। सुनाबाई रमेश राठोड। हाय भुर्या प्रेम भजन लिदो करताणी मार भेने समती 21 रुपया पारितोषिक आव छ। हवा। करताणी केच, उदीने खाते श्री सेवालाल महाराज आने खाते करी सतपळ सद्गुरुनाथ भगवान की जय। बाई घालेन आजो मायरो छ। बाई घालेन आजो तारो मायरो छ। बाई घालेन आजो मायरो छ। आजो मायरो छ। शाबास। हीरा बाजे मासारो मारो हसलो छ। हीरा बाजे मासारो मारो हसलो छ। घालो का मेलू रे सासरो छ। एन घालो का मेलू रे सासरो छ। घालो का मेलू रे सासरो छ। अरे हीरा। एन घालो का मेलू रे सासरो छ। हीरा कडक उन्हाळो रे। आशा नामेर याडी। लोभ नामेर बाप। लोभ नामेरो बाप। हा बाबा। भक्ती नामेर भेन। हा, भाव। भाव नामेरो भाई, भाव नामेरो भाई। हा। और सारू। भाई कसो रे? येंडो। भाई कसो रे? भाई। सांभळो काई मामा? हा। और सारू केलागो? हा। क्षणोक्षणी हाती करावा विचार, विचार कळू लागत छ। कळू लागत बाबा। ओर माईती केलागो, एके पुस्तकेर माई कोवल हेन वडगी। हा। हा। दुसरे पुस्तकेर माई हाळणी हेन चलेगी। चलेगी। कोण आदि माया शक्ती? हा। जाताणी नो हिमालय पर्वतेर पे उप जाताणी तप मांडरी छ, तप जा मांडरी। आणि तिसरे पुस्तकेर वात छ। हा। कसं बाबा? जना महादेव जाताणी नो आत्माल कंडगरी करताणी कान लगाडन सामळ रतो। हा। जना वतेती निर्माण हेताणी खांदे पर बेसगी, जना भाई केलागो, मालकणेन कती खांदे पर वटावस काई? हावनी। मारो महाराज सुदर्शन चक्र तो 108 टकडा किदो। वा। बाप रे। ओ मारो एक टकडा। हा। पर्वतेर पेट कदी बाल बच्चा होच काई नंदा? वेनी। ओर सारू केलागो। काई का? एक टकडा वो हिमालय पर्वते पर पडो। वा। करताणी वो छोरी। हा। नाम काई छो? छोरी तप मांडरी छ, नाम पडो कोणती, नाम पडो जा। छोरी कन्या तप मांडरी छ। छोरी कन्या तप मांडरी छ। केरी मेनका। हा। अन बाप हिमाल्या। हा। भेना। ओर उदरेन छोरी जन्म लेवाळ छ, छोरी जन्म लेवाळ। खूब केला गो मालकेर धावा करी छ, कना मारो मालक, मन कना मळिये, मन कना जा। छोरी कनी तब मांडरी जा। छोरी कनी तब मांडरी जा। वा। याडी मेनका। काय कर बाबा? आणि बाप हिमाल्या। हा। येर उदरेन छोरी जलमेन आवाळ छ। हा। खूप दन हेगे रोहिदास। हावा। मालकेर वाट जोवरी छ। हावा। जना। काय करा? कोण, कोण, कोण? चल, चल, थांब। हा? हा। वर सारू केला गो तप मांडरी छा। हा। मारो मालक मन कना मळिये, कना जा। पर्वतेर पेट जलमेन आई करताणी वरो नाम। हावा। पार्वती पडो, पार्वती जा। ओर सारू केला वांगाड्या सती हेती। हा। उ अवतार संपजार बादर माई हिमालयार पेट जलमेन आई करन वरो नाम, पर्वतेर पेट जलमेन आई करन छोरी। पार्वती। पार्वता छा। पार्वता महादेवेर वाट देखरी, महादेवेर वाट। पार्वती केलाग बालू। हा। आज पति आतो नंदा कोनी। अरे। मन पति आतो नंदा कोनी। ओर सारू केला गो। काई का बाबा? हा। ई काई नांद्या हो लकडी लेन। हा, नंदाय सारू। नंदाय सारू उभो रो छा। आवा। ओर सारू केला गो। हिमालयार पेट जलमेन आयवाळ छा, आवगी छा। अन ऊ छोरी तप कररी, ऊ छोरी तप। शॉट लागत करंट तो ना। फुट जाव तू। 500 रुपया तू। ओर सारू। करंट तू। हा। काय? भांडी पडली। अधिराज धीरज। हा। राठोड। हा बा। ओरो केळोच। तो ओरो केळो असो छा। हा। याडी रो। एक भजन लेणु करताणी। वा रे वा। कुणसो? याडी रंगारी गेली तारे तांडेमा। अरे! याडी रंगारी गेली तारे तांडेमा। रंग लायो का कोनी रे तारे तांडेमा? रंग लायो का कोनी रे तारे गलीमा? रंग आयो का कोनी तारे तांडेमा? रंग आयो का कोनी ओ तारे तांडेमा? ओर सारू। हा। आंगळ्या कुण तो नाम कपडा रंग्याळो? दत्ता रंगारा परळीरो। परळीरो। हा। काई करू? छाट्या रंगन लातो तुम काई? ओर नामच रंगारा। वरो नाम रंगारा। जना याडी संस्कृती माईन असो भजन काढ मेली छा। कसो काढी? माता माऊली हारदा छा। हारदा छा। करन के लागो। काई के लागो? याडी रंगारी गेली तारे तांडेमा। याडी रंगारी गेली ओ तारे तांडेमा। ओर सारू। काई करे छा? छोरी तप मांडरीच, के लागो 33 कोटी देवेन महादेवेन ओर नामेरो। हावा। अब नारद मुनी विचार कर जा, तिन्ही तालेम गमन करेवाळो। हा। पण आतू आव, दातू आवा, पण महादेवेर सोराना। जना वो टाइमेन बापेन के लागो बाप। काई कर बाबा? यज्ञ बंद पड गे। हा। अपशकुन जर हेगो, कार्य बंद पड जाच। पड जावच। पछी एक छोड दी मनक्या चले गे। हा। बामण लोक खायेती भूके मररेच के लागो। हा। कतरा तरी वरस हेगेच के लागो, यज्ञ बंद पडगो जेन। अनाज छेई खायेन। अनाज खायेन छेनी के लागो, बामण लोक भूकेती कडकडारेच के लागो। मरेर पाळी छ करन के लागो। अन छोरी के लागो हिमालया पर तप मांडरी छा। हा। अन महादेव ओवडीती आप नंदी पर बेसताणी येतुडू हेन आळो छ, येतुडू हेन। आपल्याला केस वाढती। आता तो घणो पेच छ मोठो। कतरा तरी वरस बाई तप करन बेटी। अन खरोई मार आंगड्यार पत्नी छ क छेनी करन भाव देखे करता। हावा। महादेव कृष्ण भगवानेर रूप लेले ताणी बाई बेटेरी, ओम नमो शिवाय। ए छोरी, दी तीन दाडेर देखरोच के लागो माते आतू जातू। ओम शिवाय, ओम शिवाय, काई करीच के लागो तू? मार मालकेर याद करीच के लागो, म लार मानी कोनी हेती के लागो, एक वात के लागो, मन हाऊस भरतार चाय करता, म एक तप करीच के लागो। मार सरको जम कोनी काई के लागो तोन? कोनी के लागो। हा। मन हाऊस चाय के लागो, मत, मत के लागो। भोळो महादेव छ, तांडरी दुसरी दे नाकच के लागो, थंडे पाणीती आंघोळी करच। गळेमा साप घाल मेलो। वागेरो खालडो पेरच, हातेमा डमरू छ के लागो। कडेवारन कोडी बांध मेलो। या भगवान के लागो, मत नी के लागो, सिर्फ काय? भलाई रे दे के लागो, भलाई छोड दे के लागो, पण मालक हाऊस चावच, हाऊस। चावच। 10 पाच फेरी मारे मालकेरी। चालू। 10 पाच फेरी ओ मारे मालकेरी। कोनी? शेरवाडी। लोरेना। जरा पकडन बोलो। हा? हा।